बोला बोला छठी मैया की अमन अमन कुशीनगर कुशीनगर तीन दिन के कठिन बरतिया बहरत करब हम जरूर भारत करब हम जानू भारत करब हम जानू जल्दी जल्दी मोल कर तू रहवा भइले अरघ के बेर। बोला बोला छठी मैया की सैया हम करब छठ परबिया फलवा दिहती मांगा फलवा दिहती मांगा फलवा दिहती मांगा इतना संकट छठ बरतिया फलवा दिहती मांगा अमन बोला छठी मैया की कुशीनगर कुशीनगर जल्दी करू ना बटोहिया भइले अरघ के बेर। भइले अरघ के बेर भइले अरघ के बेर पेन्हिना संदीप भैया पियरिया दौरा घाटे पहुँचा बोला बोला छठी मैया की गिरावा जो फरेला घवद से ओह पर सुगा मेरा ओह पर सुगा मेरा ओह पर सुगा मेरा सुगावा के मारबो धनु हसे सुगा गिरे मुरुझा अमन बोला छठी मैया की कुशीनगर कुशीनगर तीन दिन से भूखली तिरियावा बारी जल बीचे खा बाली जल बीचे खा बाली जल बीचे खा थर थर कापेला शरीरिया